एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे धीरे हम आखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जर लाए राम हम आखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जर लाए राम। जल्दी जल्दी बाहर दिहो, मेहमान आए वाला बहन एगो पत्तो बिया दिन भर खिलवाड़े खिनन तो लगे भागल ठीक कर दो सर और हार गई हो और घर मारम नु आवत तो सने हित न ता अगर कहलु जहां कुछ हो तो जानते नहीं काहे और हार के कब के कर इतना ताव तो आप के कब बिया गई हो नए साल से प्लान बने रहे छिनरी आयो यार वो लेके भाग ए भोसड़ो हमर लड़किया भागल त तारा बधाई बाजत हुए त भर गांव में घूमत रहतड़ू बुझत वो हम कहबे करब काम धंधा घर के नइखे बुझत आ दिन भर गांव में पड़े तारा बाजी के कोई देना त तारा खूब नीक लागत हुए जानलू का जानत ले का जानत रे हां कहतनी घरवा में रह के काम धंधा ना करे खाना ना बनावे के मन करला धंधा करवाली तो लोग तो धंधा करी का करी अरे जा होता हरा खाली उल्टे पुलटा दिमाग में हां तो कोमरे फूट गोल तारा के पंप तो है बना के हां अच्छा हमार करम फूटे के चाहिए त तारा करम फूट गोल त का करे जाइलू नतिया बुड़को कना कुल खरवैलस कुल बुड़को कना दाम दहेज ले लेलस ढेर आ पागल तो खोज दिलस कहबो हमके धके चूड़िया फोल दे बड़ी कहत ने हमरा के मार मत जल भगवे कि ना भगवे ना जरा सुन रे आवत ओने बेरा मेहमान हमनी के घरे एको बात कुछ घर के बात नु ओ कनी जना से न कही ठीक ना लेकिन भागो तब का हो तब के करा के देखि जाओ के बा अरे हम बहाना मार दे कहते हमरा गावी कोइल बिया गावी कोइल बिया हां ना या सब भागो भागो लेके गावी कोइल बिया नानी गए अपना आई ठीक ना हां तेजल जो हट है बाहर ले दे बाहर छिनरी जब बाहर मस का मतलब बा अरे तहारा मारे जा पागल बाड़ू यही सब तारा के कुछ बोलत नहीं कि तारा के हम वो बताइती तो तू ही जाना तू चलो हो जाए ना तो घरो कुल धइले बानी मिठाई खाओ अरे मैया जमुआले के मार मरले बाड़ी सुईठा से दाग पिठिया लाल कइले बाड़ी आँख निरंजन की हो बाके हो की बोल रही जोगी जी धीरे धीरे जोगी जी हमें मिला दो जोगी जी वाह जोगी जी जोगी हो किसे मिल रहा है बात करे रे नीचे बैठो मारे जोगी महात्मा का कौनो इज्जत नहीं खे तुम महात्मा हो हाँ महात्मा गांधी के चिंता नहीं की अच्छा ये बताओ घरे के बैठ कौन बन बैठो की तो तू बैठा ना तो हम बैठा हम ना बैठ सकी ना कन्या का ना कन्या का तू उठा हम बैठी उठा मतलब कि खड़ा हो खाया मत खावा पंखते बता तू बैठा जाए तो हम ही खड़ा बनी रा नीचे बैठ जा नहीं हम खड़े ठीक बनी बैठा ना हे तार सास ससुर हमार सासू बारनु एगो कोला की रही हां ओकर नाम में कौन बोले झुमकी रंभा ना झुमकी ओए हम अपन दिव्य दृष्टि से देखत नहीं उनका नाम रंभा और झुमकी कहल जाला भाग गई रब का भाग गइल हां ए बच्चिया बाकी तो पढ़त लिखत रही डॉक्टर बने यार सोंगे यार मतलब यार वाली रही हो ना नहीं और बताओ कन्या और बताओ अच्छा फुलझारी हम देख ली वो देखो पापा तो लड़का बरस में मनात में अरे बाप रे बाप तो आता 11 गो लड़का बरस एगो टीम खड़ कर देबू क्या टीम अच्छा अपन नंदी के बारे में बताओ हां हम बता को बस को देखो तारो 7-8 गो बनस 8 गो कुछ नहीं हम कुछ ससुराल में को है ओसना सुनो 8-7 गो हम तो ननद के बारे में सुनना चाहता नहीं
नानी उड़ गई हो माई सास नहीं माना कर हम काहे के बताई होके उसे ना बताओ जाला हम ना बताई भाग गइल हम काहे के बताए जाई ओ यार संकट है ना तुम किछि ना रे ओ तुरंत अपन यार के बोला रस भाग गइल हमस को दिया अरे कुछ बोलो हूं देबू मार चपर कइले बाड़ू बोल उनकर कहीं बियाह सेट भइ रहला मेहमान में आवे वाला था आई तो हम बोल दे सच्चाई बताई माने लइका और आवे वाला बना ओ तो कौन के झूठो के ना कि वो नहीं दो भौजी का घूमे झूठो के अच्छा जोगी बाबा गोड़ लागत नहीं जोगी बाबा आ तू है जका कर दे जोगी बाबा सब खड़ को ई सास माई को तो आज को बता के को ओए काहे के कहीं ए जोगी बाबा हम बाल ब्रह्मचारी आदमी काहे के कुल बात अपने मुंह से कुल शब्द निकाली टेंशन में हो जाता है मत माना ई दिमाग बदल लिया बाकी तो बात बोलता है सच बोलता है बुझाता कौन बात बोल रही है ये अरे ए जोगी बाबा रो बैठी अरे, तने गीत गाना सुनाई तो हम लोग हमारा हम तो हो लेके भागो मारे लाइट करा हम ना ले फुलझारी देवी ना हमारा कने जोगी बाबा आके कर नाम कैसे जानत के कर हमर पतो हिया के जब के बटल बने तब उहे न उरा टताड़ी अच्छा हाँ। अपन नामे रटेले जोना कने की अकेरा और पानी उनी पियो हम पानी पिया बक के पी तो की भागो बे तो के पी के भोकड़ कहां हमर लड़की भागल बिया गाली गलौज मत करी सुनी हमर लड़की भागल बिया लड़की कोई भी हमरा नहीं हो भौजाई के हमरा लड़का के ओकरा के संभारे ए पैसा के बात से भागल पूरा गांव हल्ला करत दिया अब देखी हम पानी पियब त कुंवार लड़की के हाथे हमर लड़की कुमार भी है लेकिन ओकर तो शादी ठीक हो गइल बा लेकिन वो अपना मामा गाँव गइल कोनो बात नहीं के टिकाई नहीं की ना मामा गाँव चल गेली हां हमर भौजाई के लड़का जो बहुत झूठ तो हम जाता नहीं अब देखिए जोगी बाबा हम कोनो नारी के रुआई नहीं की सुन पानी दे अरे दामाद जी रौरा दमाद जी ये का कोई जी सिटी ए चुप रहो तू क्या काम करी रे देखी ये कुल बात मत कही हम केहू के दामाद केहू के पाहुन ना है अरे चिन्ह तो नहीं हमारा के आई हे पाउन रौरे हनी दिए जोगी के हमारा ठोका ना खाई भाई कुछ चुराई ले से नहीं के खा सकता है हमारे के खा अरे हम फोटो में देखले हई त का चिन्ह हम बताई देखी जा गाड़ी पर ले पानी ए जैसे फोन गइल बा गुर भारी में फोन कइले बाड़ी हमरा के ठीक ना किरा लड़की भाग गइल बिया हम पता लगावे खातिर आइल बानी और वही बात राउ पतो सही सही बता दे नाम बहुत दे फुलझारी देवी रवा पतो थोड़े है रवा तो घर के बहू है देखी हमारी इज्जत रहुआ अब रहुए में अब का इज्जत दूगो लड़की लेके भागो दूगो को लड़का को ना तो फेंकवा बस बस हम जान गए नहीं कन्याकुमारी हम जान गए चुप रहो कि तोरा से बियाह हवा अपने कर भी बियाह हवा करवा दे हवा दा कुल कह दो करवा दो चुप रहो हराम जादी साता तुम कहले बा मार चल जीता तो ई घोसड़ी का रो मेरा चाचा थूक दे देखी बहुत ठीक भइल कि हम साधु बन के महात्मा बन के आ गए बनान बीत बाबा का कुमार में भी आता उधर गए जब टिकाई भी आता छिंदरी पागल मैं कह दे ए चाची एकदम चिना था ये मिल के करे चाचा संग हां वे के हनी होखे वाला दामा जा ए बच्चा घर के ना होखे वाला दामाद हम ही हैं तू हां ठीक है कहते बनान भी चलता हैं कुछ दिन अब सुनी नंदा वे चलता देखी रवो काम चिरा तरह ऐसा मत नहीं हां चलो तरह के दू को चाय दू कप चाय अपने हाथे दो गोलका एगो लमका से पानी पियो नहीं लमका छेना ले आ रही दो गोलका रे गोरका करियो जम हां वो वाला से सुनी है कुलुता नीक नहीं खेला एक लगता है रवा गोड़ पर गिरा तनी हम माफी ते कल हेलू अब देखी जान तेल का हाथ पे गिरे पाउन देखी माफू ना हम रे जान गुल बा इनकर से कुल कह दे इनकर से बियाह पे कर तू गिले बिया हां ये बात कोई जब तक ले तारा घर में रही ना कंट्री भरी शादी ना होगे को हाथे बाटे कदम भाई भारी हां ठीक कर छोड़ के छोड़ के छोड़ तू घोसड़ी के घोसड़ी के चल घर में मेरे बताओ तो नहीं जा मोबाइल तरह का सुना पे देता के हमारा पर सारा पे ना लगे ए भाई हमें हाथ दो भाई मार के चल के हम गांव में ना रुकना अरे लाल पर पे के मत मार लो
देखो पिल्ली से बियाह कर ले बाकी ऐसा को आज खानदान में कबो नहीं इहे न चाहत ले भागो ना के का से बियाह कर तो मन रुक रुक के बता